आजिर कंटेंट होची सांग माने शिव पूजा कले केउ फल मिले निहाती भाव में से विषय आज आलोचना करबा। जदि आपण शिव पूजा करचंती महादेव को पूजा करचंती ताले को को फल आपन को मिलिबो से विषय आज आलोचना करबा सांग माने। तापर करूची नमस्कार जय जगन्नाथ मु नमिता स्वागत करूची मो यूट्यूब चैनल मोटिवेशनल फैक्ट स्टोरी यूट्यूब चैनल को सांग माने केमिति अछंती आशा करूची आपण माने बहुत भलो थिबे मु मध्य बहुत भलो रे अछि सांग माने। पूर्व वीडियो रे बहुत सारा भल पाइबा दैथिबारो बहुत बहुत धन्यवाद। आशा करूची एमिति आगो को मध्य मते सपोर्ट करिवे आ बहुत सारा भल पाइबा आशीर्वाद करिवे सांग माने। आसंतो आज जानिबा जे शिव पूजा करले केउ सब फल आमको मिले हैला से विषय रे आलोचना करबा। नंबर 1 रे मन रखंतु शिव पूजा करले उत्तम संतान प्राप्त हुए। शास्त्र कहूची आमर कौन कहूची शास्त्र जे यदि शिव पूजा करिवे ताले आपनको उत्तम संतान प्राप्त हबो। हाँ आज्ञा शिव पूजा करले उत्तम संतान प्राप्त हुए। लोक माने साधारणतः देखिथिबे संतानटीए पई लोक माने अधिया पड़ी थांती बहुत दिन धरिकी जो मन का निसंतान लोक जो मन का संतान हुए नहीं से माने डॉक्टर जहाँ को मना कर दे थाए जे आपन को पिलापुली हबोनी से माने भी बार वर्त करी शिव सोमवार करी देखिए जागर रे भी बहुत जन अधिया पड़ी थांती दिन दिन धरिकी मास मास दिन धरिकी भी पड़ी थांती दिन दिन धरिकी भी अधिया पड़ी थांती ठाकुरंकर प्रसाद पाइकी रही थांती एवं ठाकुर तांको उपरे कृपा करंती एवं तांको वरदान दियंती आउ सेमानंको कଳରେ पिलाटिए भी उत्तम संतानटिए दियंती। तेणुकरी यह आमर पुराण रे रहिछि एवं बहुत लोकंकठु भी मु सुनिछि जे संतान उत्तम संतान प्राप्त पाई शिव पूजा करूछि बोली। तो उत्तम संतान प्राप्त जदि करिया पई चाहुचंती ताहले आपण मध्ये शिव पूजा करंतु देखिबे आपनकर उत्तम संतान निहाती भाबरे प्राप्त आपनको हबो। नंबर 2 रे कोन शिव पूजा करले कौन मिलता है। नंबर 2 रे मन पसंदर जीवन साथी मिले आज्ञा एटा प्रकृत सत कथा। से तो लोक मैंने झील मैंने साधारणतः जागर करी राति सारा जागी करी दीप जाली थांती जागर दीप जलांती एवं महादीप उठिबा पर्यंत से माने तांको दीप को सुरक्षित भाव में जाली थांती आउ राति सारा जागी करी निर्जला उपवास करी थांती। जागर दिन कहीं समस्ते झील मैंने कह जाए शिव पूजा करेंगे ताहले भल बर भल जीवन साथी टे मिली थाए। शिव पूजा करें आज्ञा सतरे भल बर जीवन साथी मिली थाए से झील मैंने भल जीवन साथी भल बर पाई शिव पूजा करी थांती सांग माने। नंबर 3 ले शिव पूजा करले कौन होता है। शिव पूजा करले आमर रिष्ट खंडन होता है आज्ञा रिष्ट खंडन कहीं होता है कहीं ना शिव होचंती महादेव देवों देव महादेव आज्ञा तांको पूजा करले सबू ग्रह नक्षत्र सबू शांत होता नव ग्रह शांत होता एवं सबू रिष्ट खंडन होता है। तो तांको कथारे सबू ग्रह चल प्रचल होती तो से शिव को पूजा करले सबू ग्रह जते रिष्ट थाए खंडन हो जाए। तो आपणकर यदि किसी रिष्ट अच्छी ताले शिव पूजा करंतु निहाती भाव में ताहा खंडन हो आउ सबू दुख कष्ट आपणको दूर हो। नंबर 4 रे जदि आपणकर जदि देखिए बहुत जन जातक थाए काल सर्प दोष लगी रही थाए बाहागर हो पार न थाए काल सर्प दोष लगी रही थाए एमती किसी घटना जदि आपण सहित घटुची एवं काल सर्प दोष लगी रही ताहले मध्य आपण शिव पूजा करंतु ताले देखिए शिव पूजा करिले आपण काल सर्प दोष ताहा दूर हो जिवो एवं निहाती भाव में आपणकर सबू किसी मन इच्छा पूर्ण हम आउ काल सर्प दोष थिले शिव पूजा निहाती भाव में करंतु ताहा मध्य शीघ्र दूर हो जिवो। नंबर 5 रे राहु केतुंकर खराब प्रभाव रक्षा मिले आज्ञा प्रकृत सत कथा कहना आमर शास्त्र रे अच्छी जदि राहु केतु कि अन्य कौन सी ग्रह जदि आपण को हैरान करुथाए ताहले आपण शिव पूजा करंतु ताहा शिव पूजा करले सबु किछि
ଖଣ୍ଡନ ହେଇଯିବ ହେଲା। ଆଉ ଶିବ ପୂଜା କଲେ ସେ ରାହୁ କେତୁ ଙ୍କର ବି ଖରାପ ପ୍ରଭାବରୁ ବି ରକ୍ଷା ମିଳେ ଆଜ୍ଞା। ତ ଶିବ ପୂଜା କରନ୍ତୁ, ସୋମବାର ଯାଆନ୍ତୁ, ଶିବ ମଥାରେ ପାଣି ଢାଳନ୍ତୁ, ତାଙ୍କର ଅତି ପ୍ରିୟର ଫୁଲ ଦୁଦରା ଫୁଲ ଯଦି ପାଉଛନ୍ତି ନେଇକି ଯାଆନ୍ତୁ, ଏବଂ ଅରଖ ଫୁଲ ବି ତାଙ୍କର ଅତିର ପ୍ରିୟ ଫୁଲ ନେଇକି ଯାଆନ୍ତୁ। ଆଉ କ୍ଷୀର ନେଇକି ଯାଆନ୍ତୁ, କଞ୍ଚା କ୍ଷୀର ନେଇକି ଯାଆନ୍ତୁ, ଶୁଦ୍ଧ କଞ୍ଚା କ୍ଷୀର ନେଇକି ଯାଆନ୍ତୁ, ପାଣି ମିଶାଇବେନି କ୍ଷୀରରେ ଆଜ୍ଞା। ଆଉ ତାଙ୍କର ଭୋଗ ଯେଉଁ ଆମର ଲାଗିଥାଏ, ଗଞ୍ଜେଇ ଭୋଗ ଲାଗେ, ସେଟା ଯଦି ଆମର ସେଇ ସାଧାରଣତଃ ପୂଜା ଦୋକାନରେ ମିଳିଯାଏ ତାକୁ କିଣିକି ନିଅନ୍ତୁ। ଆଉ ଫୁଲ ନିଅନ୍ତୁ, ସବୁ ପ୍ରକାର ଫୁଲ ନେଇପାରିବେ, ଶିବଙ୍କୁ ପୂଜା କରନ୍ତୁ ଆଜ୍ଞା। ଆଉ ଦେଖିବେ ଆପଣଙ୍କ ସବୁ ଖଣ୍ଡନ ହେଇଯିବ, ସବୁ କିଛି ଦୁଃଖ ଦୂର ହେଇଯିବ। ତାପରେ ନମ୍ବର 6ରେ ଯଦି ମାନସିକ ଅଶାନ୍ତି ଘରେ ଲାଗି ରହିଛି ତାହେଲେ ମଧ୍ୟ ଶିବ ପୂଜା କରନ୍ତୁ, ଶିବଙ୍କ ମଥାରେ ପାଣି ଢାଳନ୍ତୁ, ଏବଂ ପ୍ରତ୍ୟେକ ସୋମବାର ଲାଗିକି ଯାଆନ୍ତୁ। ଦେଖିବେ ଆପଣଙ୍କ ମାନସିକ ଅଶାନ୍ତି ମଧ୍ୟ ଦୂର ହେଇଯିବ। ନିହାତି ଭାବରେ ମାନସିକ ଅଶାନ୍ତି ଦୂର କରିବା ପାଇଁ ଆପଣ ନିହାତି ଭାବରେ ଶିବ ପୂଜା କରନ୍ତୁ, ଏବଂ ପିଲାମାନଙ୍କୁ ଖାଇବା ପାଇଁ ଦିଅନ୍ତୁ। ଛୋଟ ଛୋଟ ପିଲାମାନଙ୍କୁ ଦେଖିବେ ଆପଣଙ୍କ ସବୁ କଷ୍ଟ ଦୂର ହେଇଯିବ। ନମ୍ବର 7ରେ ପାରିବାରିକ ଜୀବନ ମଙ୍ଗଳମୟ ହୁଏ। ଏଇଟା ସତ କଥା ଆଜ୍ଞା। ଶିବ ପୂଜା କଲେ ସବୁ ଯେହେତୁ ଖଣ୍ଡନ ହେଇଯିବ, ସବୁ ରିଷ୍ଟ ଦୂର ହେଇଯିବ, ସବୁ କଷ୍ଟ ଦୂର ହେଇଯିବ, ତାହେଲେ ଆପେ ଆପେ ପାରିବାରିକ ଜୀବନ ମଧ୍ୟ ମଙ୍ଗଳମୟ ସୁଖମୟ ହବ ଆଜ୍ଞା। ସବୁ ଘର ଲୋକ ବି ଆପଣଙ୍କ ଉପରେ ଖୁସି ହେବେ। ଯେଉଁମାନେ ବି ଆପଣଙ୍କୁ ରାଗୁଥିବେ ଆପେ ଆପେ ଆପଣଙ୍କୁ ଭଲ ପାଇବା ଦେବେ, ଶ୍ରଦ୍ଧା କରିବେ, ସ୍ନେହ କରିବେ। ତ ଆପଣ ଶିବଙ୍କ ଉପରେ ଭରସା ରଖନ୍ତୁ, ସେ ଆପଣଙ୍କ ସବୁ କଷ୍ଟ ଦୂର କରିଦେବେ, ଏବଂ ଶିବ ପୂଜା କରନ୍ତୁ ଆଜ୍ଞା ନିହାତି ଭାବରେ। ଆଉ ଖାସ କରି ମୁଁ ଏଇ ଭିଡ଼ିଓ ମାଧ୍ୟମରେ ଜଣାଇ ଦେବା ପାଇଁ ଚାହିଁବି, ଯେଉଁମାନଙ୍କର ବି କିଛି ବି କାଳସର୍ପ ଦୋଷ ରହିଥାଉ, କି କିଛି ବି ଯେଉଁ କୁହନି ଶନି ଦଶା କିଛି ଗୋଟେ ପଡ଼ିଥାଉ, କି କିଛି ବି ଖରାପ ଗ୍ରହ ନକ୍ଷତ୍ର କିଛି ବି ରିଷ୍ଟ ଲାଗିଥାଉ, ତାହେଲେ ଶିବ ପୂଜା ଆପଣ ନିହାତି ଭାବରେ କରନ୍ତୁ। ଶିବ ପୂଜା କଲେ ସବୁ କିଛି ଦୂର ହେଇଯିବ, କାହିଁକିନା ଶିବଙ୍କ କଥା କେହି ବି କାଟି ପାରିବେନି ଆଜ୍ଞା। ଶିବ ଚାହିଁବେ ଯଦି ସବୁ ଗୃହ ଶାନ୍ତ ହେଇଯିବେ, ସବୁ ଦେବାଦେବୀ ଶାନ୍ତ ହେଇଯିବେ, ସମସ୍ତଙ୍କର କୃପା ଆପଣଙ୍କ ଆଶୀର୍ବାଦ ହେଇକରି ଆପଣଙ୍କ ଉପରେ ବର୍ଷିବ ଆଜ୍ଞା। ତ ଶିବ ପୂଜା ନିହାତି ଭାବରେ କରନ୍ତୁ। ଆଉ ଯେଉଁମାନେ ଝିଅମାନେ ଖାସ କରି ଶିବ ପୂଜା କଲେ ତାଙ୍କ ଜୀବନସାଥୀ ନିହାତି ଗୋଟେ ଭଲ ଜୀବନସାଥୀ ପାଇବେ ହେଲା। ଆଉ ଆଜିକାଲି ଯେଉଁ ଆକୁ ତାକୁ ଯେଉଁ ଧରୁଛନ୍ତି, ଆକୁ ତାକୁ ଭଲ ପାଉଛନ୍ତି, ସେ କିଏ ଏମିତିକା ପିଲା ଆଜ୍ଞା, କାହା ମନରେ କ'ଣ ଅଛି ଆପଣମାନେ ବି ଜାଣିପାରୁନାହାନ୍ତି। ତାହେଲେ ଆପଣ କ'ଣ ଶିବ ପୂଜା କରନ୍ତୁ, ନିହାତି ଭାବରେ ଆପଣଙ୍କୁ ଗୋଟିଏ ଭଲ ବର ମିଳିବ। ଆଉ ସାଙ୍ଗମାନେ ଆଶା କରୁଛି ଆପଣଙ୍କୁ ଏଇ ଭିଡ଼ିଓଟି ବହୁତ ହେଲ୍ପଫୁଲ୍ ହେଇଥିବ। ଯଦି ଏଇ ଭିଡ଼ିଓଟି ଆପଣଙ୍କୁ ହେଲ୍ପଫୁଲ୍ ହେଇଛି ତାହେଲେ ନିହାତି ଭାବରେ ସମସ୍ତଙ୍କୁ ସେୟାର କରନ୍ତୁ, ଲାଇକ୍ କରନ୍ତୁ, ସେୟାର କରନ୍ତୁ। ଆଉ ଯଦି ଭିଡ଼ିଓଟି ଆପଣଙ୍କୁ ଭଲ ଲାଗିଛି ତାହେଲେ ନିହାତି ଭାବରେ ଆପଣ ଚ୍ୟାନେଲଟିକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିବେ, ଏବଂ ସେ ଭିଡ଼ିଓକୁ ଗୋଟିଏ ଲାଇକ୍ କରିବେ, ଏବଂ କମେଣ୍ଟରେ ଜଣାଇବେ କେମିତି ଲାଗିଲା ସାଙ୍ଗମାନେ। ଆଉ ବହୁତ ଶୀଘ୍ର ଆଶା କରୁଛି ମୋତେ 1,00,000 ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିଦେବେ। ରହୁଛି, ନମସ୍କାର, ଜୟ ଜଗନ୍ନାଥ, ରାଧେ ରାଧେ, ଜୟ ଶ୍ରୀ ଶ୍ୟାମ।